समाज बाबा। हाँ। ए समाज बाबा। बोलो। आय हमरा भगवान 12 बरस के लीबन लिखल कहिए समाज बाबा। हाँ। अपने सबके ये खातिर ये पोपीपुर नगरी में बोले लुए। कथी ले बोले लो? ए समाज बाबा, भगवान हमरा कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकइये समाज बाबा। हाँ। अपने सबके ये खातिर हम अपना दरवाजा पर बोले लुए समाज बाबा। बोलो ने, की कहै छै? भगवान हमरा कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकइये समाज बाबा। ये गति पर भगवान हमरा 12 बरस के लीबन लिख दलकइये। तो लिख देलकै तो चल जा, एतऽ करै छौ की? समाज बाबा। हाँ। अपने सबके ये खातिर हम अपना घर पर बोले लुए कि हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के लीबन जा रहल छिए। जय हो, जय हो। समाज बाबा, घर में 80 बरस के बुढ़िया माता जी है। समाज बाबा, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के लीबन जा रहल छिए समाज बाबा। हाँ। जब भगवान के कौल पूरा करे से पहले हो समाज बाबा, जब हमर माता जी ये पोपीपुर नगरी में मर जेता। हे हो बाबू ज्योति। समाज बाबा, हमर माता जी के समाज बाबा अपन माता जी समझ के हमर माता जी के दाह संस्कार कै दी हो समाज बाबा। जब हम भगवान के कौल पूरा कै के कल्ली वन से पोपीपुर नगरी के आब समाज बाबा। हाँ, बोलो ने। ये अपने सबके सब कर्ज के निस्तार कै देबे जब हम भगवान के कौल पूरा करे में हम मर जेबे। तो तू बच के भो तबे ने। भगवान समाज बाबा। हाँ। या अपन बेटा समझ के हमरा क्षमा कर दी हो ए समाज बाबा। हाँ, बोलो ने। हमर माता जी 80 बरस के ये, हमर माता जी के ख्याल राखी हो समाज बाबा। ए हो बाबू ज्योति। हाँ समाज बाबा। तोरा माता के ये पोपीपुर नंदग्राम में कोई चीज के दिक्कत न है देते समाज। समाज बाबा। हाँ। हमर माता जी के ने 2-4 गो पुत्र छे की ए समाज बाबा, ये पोपीपुर नगरी में माता जी के एगो बेटा रहिए हो समाज बाबा। ओहो हमर माता जी से ओकर बेटा के छीन लेलकै भगवान। ए हो बाबू ज्योति। हाँ समाज बाबा। तू जा अपन भगवान के कौल पुरेला, तोरा माता के तो कोई चीज के कमी है नहीं देवा बाबू। ए समाज बाबा। हाँ। हमर माता जी के ख्याल राखी हो, हमर माता जी के ई कमी है ले नहीं दी हो कि ओकर बेटा ये पोपीपुर नगरी में नहीं है। तोरा माता के कोई चीज के कमी है नहीं देवा बाबू। ठीक छे समाज बाबा, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के लीबन जा रहल छिए। ठीके छे, जा तू। समाज बाबा, ये ज्योति के ये माँ पर निगाह राखी हो। राखबे, ई पूरा समाज ओकरा पर निगाह रखते। आओ राखी हाकी याला महाराजी। पोपीपुर हमर माता जी पर ख्याल राखी हो। ए हो बाबू ज्योति। हाँ समाज बाबा। तोरा हमें कहै छै ने, तोरा माता के कोई चीज के कमी हेल न देता ई समाज। ठीक छै समाज बाबा, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 वर्ष कलनी बन के जाय छिए। ठीक छै, जा तू। ठीक छै समाज बाबा। आए आगे माँ माता जी। बेटा, किया कानै छो हो एते बेटा? आगे या बना हीरा तो गे बेटा ने गे तोहा आरा। या बे पोपी और नगारा मैंने एगे माता जी। अरे तू दुलरा, केकरा के देखी रे पन्हबै रे दैरा अजबा। अरे पोपी रे पूरे नगर में तेरे दुलरा। ए बेटा। माता जी। हाँ बाबू। समाज बाबा से सब बात कह लिए ये। बेटा। माता जी। हाँ बाबू। या भी बेटा तोहर ये पोपीपुर नगरी में नहीं रहतोगे। बेटा। माता जी। हाँ बाबू। बेटा के दिल मन से यासिक दे दही। बेटा। माता जी। हाँ बाबू। बेटा तोहर आब भगवान के कौल पूरा करे ले 12 वर्ष कल्ली बन जेते। हे मालिक। माता जी। हाँ बेटा। ए गे माता जी। बोलो बेटा। बेटा के भर मन यासिक दे दही गे। ठीक छे बाबू, अपने के दुआ सिख हम दै तोरे छियै दुआ बेटा। यासिक से बेटा 12 वर्ष कल्ली बन के जेते। लेकिन एक बात कहै छी बेटा। हाँ माता जी। बाबू हे होई पोपीपुर नंदग्राम बरकीटा के लागैये बेटा, अपने अगर समय के बिता लै छे बाबू तो अपने के सेवा सत्कार करे ले माता जी तैयार छे बेटा। अपने बन के नहीं नहीं जाइयो बाबू। माता जी। हाँ बेटा। ए गे माता जी। हाँ बेटा। बेटा के दिल से यासिक देभी गे, तोरे दुआ यासिक से बेटा 12 वर्ष भगवान के कोल पूरा करे ले कल्ली बन जेते। बेटा, कहे तो ठीक छो बाबू। हे हे। एगे गोरा तोरा लागियो गे यामा करियो गे झूठी पार गे। Amariyo. बेटा। माता जी। हाँ बाबू। बेटा कब दिल से दुआ आशिक दा दही। ठीक छे बेटा, हम दुआ आशिक दै छी बाबू। ठीक छे। लेकिन बेटा केना के पोपीपुर नंदग्राम में ई माता जी रहते बाबू? माता जी। हाँ बाबू। एगे पुनीतपुर नगर से अबला के गौना करा के घर कहबर में दा दिलिए ये। हाँ बेटा। माता जी। हाँ बेटा। तोरा लंग अबला के छोड़ने जा रहल छिए। हे भगवान। हे गे माता जी। हाँ बेटा। अबला तोरा कोनो चीज के कमी है ले नहीं देतो। हे मालिक। माता जी। हाँ बाबू। यबला तोहर ख्याल राखते गे। हे हो ये हनाबी पतियान गुरु जी के करो नहीं बिहार मेरा नहीं दिहा हो दुनिया हसान संसार में। ए हनाबी पतियान बाबू सा क्या करो ने देवे हो कारिया दीहा बाबू हो ए हाना विपाती हो। तोहरे हो तू मेरा कथरा मेरा आज दीना दुआ हो दई छियै रही हो बाबा हो पूरा बाल पाहो सहाई। तोहरे ते सुमरा के बाबा ताया हो देवे हो कारियै यात्रा की आना जरिया हो बाबा बेटा के ऊपर हो जी। हाथ राखी आ नजरिया हो बाबा बेटा के हो पा आता राखी आना जरिया हो बाबा हो बेटा के ऊपर हो जी। आहो नागिया करियान बाबा हो आज वही के बिना माधरा मेरा माता जी। हाँ बेटा। हाँ बाबू। माता जी। हाँ बेटा। एगे आब बेटा तोहर ये पोपीपुर नगरी में नहीं रहते गे। बेटा तू बन के लेके जाय छो बेटा। हाँ माता जी। जब अबला के नींद टूटल बेटा तो कौन जवाब देवे हम बाबू एई पोपीपुर नंदग्राम में बेटा? माता जी। हाँ बाबू। ए गे माता जी। हे भगवान। हाँ बाबू। अभी निसी भाग रात कर निनिया नींद दिए गे। हाँ बेटा। अभी माता जी अबला लाली सेज पलंग पर सुतल हेते। हाँ बाबू। माता जी। हाँ बेटा। ये निसी भाग रात कर निनिया नींद में हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन जा रहल छिए। बेटा चल जब हो बाबू। माता जी। हाँ बेटा। ए गे माता जी। हाँ बाबू। माता जी अबला जब लाली सेज पलंग पर से उठते गे। हाँ बेटा। माता जी अबला के कही है कि हमर बेटा भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के गेलिए। बेटा कहे तो ठीक छो बाबू। माता जी। हाँ। अब बेटा तोहर ये पोपीपुर नगरी में नहीं रहते। बेटा चल जो हो बाबू। माता जी। हाँ बेटा। भगवान के कौल पूरा करे ले हम भगवान 12 बरस कल्ली बन के जा रहल छिए। ठीक छे बेटा अखन चल जो बाबू। हाँ माता जी। ठीक छे बेटा। अत राखी है गे। हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जा रहल छिए। हे भगवान, हे धर्मराज, एहन दुख संसार में केकरो नहीं भी हो मालिक। हाँ बेटा। माता जी। हाँ बेटा। बेटा के ख्याल राखी हो। बेटा। हाँ माता जी। की कहे छो बेटा ख्याल रखे? माता जी। हाँ बाबू। माता जी अपने महल के जाइयो, हम भगवान के कोल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन जाय छिए। बेटा। हाँ। अपने जाइयो बाबू, माता महल में कत जेते बेटा? ए हो मारी ए हो। बाबू दुलारुआ। अपने अगर जाय ले चाहे छे बेटा तो जइयो बाबू। आए आ हे जी राम नाम साई जानिए जो रमता सकल महान जो घट घट में बसियो राम हे जी राम का पहचान सिया चंद्र शंकर जी आ आए आइए चलिए जे बेलिए बाबू सा हके नूलिए बा नासा ये चाला लो। चाली बेली आइए के नूलिए बाना बनवासा में ये जी चलिए मैं बेली हेलो। पोपीपुर के सीमान छिए। ए ये बाबू सा जब परिवार में दुख पड़िए समाज बाबा जब केकरो दुख पड़िए ओकरा घर में कोई रहिए यो समाज बाबा दुख के बेर में रुसल के कोई बौसइए फाटल के कोई सियइए। समाज बाबा समाज बाबा रतिए गौना करा के अबला के घर कहबर में दलिए। समाज बाबा लागैए कि हमरा ला के अबलो दुश्मन मुदे भए गेलैए। ए ये बाबू सा ये पोपीपुर के सीमान पर हम 1 घंटा नहीं आधा घंटा आराम करे छिए। देखे छिए कि कोई पोपीपुर नगरी में हमरा ला के केकरो दिल में दया ये कि नहीं ये। श्रोता भगवान अतकारा बइये हेलो सदा भवानी दाहिनी सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश पांच देव मिली रक्षा करे हे जी ब्रह्मा विष्णु महेश सिया बरराम चंद्रशंकर जी उमा हे माँ सरस्वती हे माँ सरस्वती निज करू कल जो केवल आस तुम्हारी है माँ पार लगा दे मोर सिया। चंद्र शंकर जी उमा। पवन वीर। हाँ बाबा। हे हो पवन वीर, आज देखा ज्योति भक्तिराज के घर से निकाल दिलिए, 12 बरस के ओकरा किल्ली बंधा दिलिए है। हे हो पवन वीर, आय पोपी के सीमान पर ज्योति भक्तिराज आशा ही आ रहल है कि हे हो धर्मात्मा, हे हो भगवान, आई अबला के गौना करे के लाली से पलंग पर छोड़ दिलिए है। आय हमर अबला पोकी पोपी के सीमान पर आबैया घुरबै ले कि नहीं आबैया। हे हो पवन वीर, हाँ। चला चला पोपीपुर। चलो गुरु बाबा चलो। अबला लाली से पलंग पर सुतलिए, ओकरा सपना जगा देबै। अब अबला जतै ज्योति भक्तिराज के पोपी के सीमान पर से घुराय लाबतै। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। हे हो पवन वीर, ई सन हेल देबै, चला चला ज्योति भक्तिराज के भंग थाना छै ओकरा। ठीक छै बाबा चलो। अहो चला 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 हो हनुमान पोपी पूरा चला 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 हो हनुमान गोपी पुराना गा रहो। चला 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 हो हनुमान, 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 गोपी पुराना हरि नाम बोला भगवान हो नारायण हरे। एका कोसा चला हो हनुमान, कोसा न हो दोसा रहो। केसर कोसा जुबलो हनुमान, केसर कोसा जुबलो हनुमान। हरि नाम बोला भगवान हो नारायण हरे। जुमिए मा गेलो ना हनुमान, गोपी पुराना गा रहो। जुमिए मा गेलो ना हनुमान, जुमिए मा गेलो हनुमान। हरि नाम बोला भगवान हो नारायण। पवन वीर, हे हो पवन वीर, देखा अबला लाली सेज पलंग पर सुतलिए। पवन वीर जाके ओकरा सिरहोना में जाके बैठ के ओकरा सपना जगा देने छै। पवन वीर। हाँ गुरु बाबा। जाके ओकरा सिरहोना में जाके बैठ के ओकरा सपना जगबो। ठीक छै गुरु बाबा। जल्दी करो पवन वीर। हे अभागल आहा। की लाली सेज पलंग पर सुतल छ, आइ तोर दिन दूरबीन भए गेल। हे अभागल, से उठा उठा। एहे आय तोर स्वामी, एहे आय तोरा सुतली मरैया में लाली से पलंग पर छोड़ के केदली बन जा रहल छ। एहे छोड़ केदली जाके बेर में जो तोर स्वामी मर जेता त अभागल केकरा पर तू सोलो श्रृंगार करबो। एहे ऊंचा है केदली जाए के बेर में तोर स्वामी कि गंगा में झपदा के डूब जेता, कि बाघ सियार खा जेता। जो केदली जाए के बेर में तोर स्वामी मर जेता है। हे अभागल, हे सीत के सिंदूर, हे समाज बाबा सब धुला देता है। केकरा पर बत्ती सोलह व्रत करबो से लेते हे अभागल। हे केकरा पका अरबा, हे करबन हे अभागली है, हे करबन सोलह हो है पैसिका। एहे उठान उठान हे। जाहो ठाकुर जी हो। एहे उठा लाली से जा रहे हे अभागे। एहे उठ जइहाने आबुगे एहे दी दीना हे, एहे उठा जइहाना उगे हे अभागला, एहे उठा ताहु जाइया हे अभा। ए गुरु बाबा, हाँ सपना जगा दिलिए से तो चलो चलो अपना सब। ठीक है पवन जी, चलो चलो गुरु बाबा चलो। आहो चल चला चला हो हनुमान, इंद्र चाहो चला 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 हो हनुमान, इंद्र चाहो बाबा चाहो। सपा राजा गइए हो देलियै, सपा राजा गइए हो देलियै, सपा राजा गइए हो देलियै, सपा राजा गइए हो देलियै। गोपी पूरा राजा। माताजी स्वामी स्वामी हे भगवान यो स्वामी रतिये गना करल कई विधाता जी स्वामी छोड़ कतऽ चलि गेलै स्वामी लागैये स्वामी माजी लग तऽ नहि चलि गेल। माजी माजी ओ आए सासु माँ आहे जारा लइए तन ए पूजा लइए कम्मा आरपा। आए पोपी पोनगर में ए सा आसो। आये सा सासु माँ आये जारा लई करा हुआ है आए फूटा लई कपा बार बार आत पोपी सागर में हे बा बाबूसा। आगे माँ आइयो। आगे आज तेरा दिन ना गई। ए गई सामी गई मोरा गई के। ए लइके। ए गिरामा रोका छोड़त। ए गिरामा आसकी। आगे माँ आइयो आगे हमारा के छोरा के गे आगे स्वामी ओ के ए क्या कहने छे दुल्हन? ए ए हे की भेलो? ए दुल्हन, क्या कहने छे? ए हे जियो। हाँ ए क्या कहने छे? हे हे चुपा नहीं। आगे ए दुल्हन, ए चुपन है क्या ते बड़ी रात के काने छो रतिए गोना करलको हाँ मागे चुपन है क्या काने छो तू एते है चरपा के जनमल चरपा ए गे हाय रे भाई की बोले लागले हो ए गे की बोले छी गे ए गे माजियो के रहे चलवा के जनमल गे हे गे ए के रह गे ए गे ए गे ए हरा संखनिया क्या तरह के खाने छी हे गे ए गे तो लाज नहीं छो ए गे ए गे ए गे तो लाज और नहीं छो गे एक एक ए गे ए गे क्या तरह के खाने छी ए गे ए होइते है ना लक्ष्मी छै ने जे पप्पीपुर में लाइब देते हमरा बेटा के एकर पाप बिसा गेलै हे गे हट, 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 हट। छुथर नहीं कहीं के ना तर एते बड़ी रात के घोना पसारने छै एगे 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 क्या करै छी गे? क्या करै छी एते बड़ी रात के हाँ? एगे एगे के हना दे मैया न धोतिया के हना के बाप दुनिया के चालऊ चाल धोतिया के तोहारो धोची कहीं के न तो एते बड़ी रात के क्या कान छै गे कह तो चुप रह लगे और चुप रह गए चुप छी क्या ना क्या चुप छी गे अगे हमर जे फोन पकड़ो तो मारिए देबो हम हे गे बड़की माय की छै गे किया मारे छी गे ना ना एते बड़ी रात के धोचा ई कानै छै किया गे बड़की माय गे की गे हे गे तू कहिया आन रहली गे की कहली कहिया आन रहली एकरा पहिले देखी ने गे चुप रह न त अखन लाज से खुराट देबो हम मारी त केना मारे छी तरनिया कहीं के न त एगे एगे अगे हट हट लगे हट हट लगे हट लगा दे हट उधर नहीं कहीं के नहीं छोड़ दे ने गे छोड़ देबे एकरा हमरा देह लगा तू सर ने चेक कर देलियो तोरा हम अगे हे हट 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 कहै छै ये माँ जी चोरवा के जन्म लिए माजी तरनिया कहीं लगा जो हे हे ओत जो माँ जी या दादी जी ने कह माजी माँ जी या दादी जी ने कह बुझली कि नहीं रतिए एलिया माँ मागे कह चाहे तो वहाँ देह लंग सा लग रहा तू केना कहली चोरवा के जन्मल चोरवा के एक तोरा लाजो भेलो का जरा आज से एहन गलती आगे? नहीं होतै चल हो ना कान भर के उठ बैठ उठ उठ भाग हमरा देह लंग सा लग रहा हे गे किच्चे गे एगो गप कहियो की तू कहबी ओकरा मारे के साथी में तू उठ बैठ के ले 10 बेर कथी उठ बैठ हट अगले के हम लाइट से खुदा ठिए दबा हम बड़की माय किच्चे गे यदि उठ के मारतो त तू बचबो करबी के उठ के मारते ई ई क्या मारता है गे हे चुप ली। चुप नहीं तो मार के खत्म कर देबो हम तोरा तोरा भैया हमरा बहुत मन छोड़े सिया बड़की माँ गे से कह देलियो तोरा हम। हे गे ए की चेरे उ चश्मा के देलको बड़का हुआ हे न सुन ले जवानियों में ए हो ई जे जवानी में लगल के बुढ़ारियों में जाके लिपस्टिक लगा ले कथी दिक्कत है गे उठ उठली जेने सोच उठली तेने पुतौ दुनो तऽ नथिनिये छी। तू देखली है से लत मारबो जे हे ओता जाके गिरबी, बुझली कि नहीं? एके लत लागल हे ओता गिरा देबो। उठा के पटक देबो हे ओने उठा के। ई एले हमरा सिखबै ले। एके किया तू एते रात के काने छी? कोन तोर कोन तोर कोन तोर भै मरि गेलो? माय गे। एके माँ बाली, ए एके ए माँ बाली बोलै छी केना? माजी रातिए एलियो माजी, बेमनमा गोना करलका माजी। एगे तू तो एहन छी ने एते एते पाप पिसा गेल आ गौना केना रहै हेगे? की बोलो गे? चुप ली। एके पाप की बिसा गेलो? ए रे पापी बिसा गेलै रे, एकरा एते हमर बेटा के कंचन कया तोड़ के मालिक कोढ़िया कया बना देलकै। जेने सोच तेने पुतो दुनो नथलिए। ए बड़की माय, ए गे। देख देखबे गे। छोड़ दे। आगे बड़की माय। की जगह? ए गे सोना के नकमुनी कया चांदी में बदल लेली। आगे ए छोड़ी के तो बस के बनबै छै। देखबे तो नहीं देखबी। बड़की माय बड़को बालो एगो कान पहिने। उठर नहीं अंत। हे गे उठ उठ के खड़ा हो, खड़ा हो जल्दी से। काम पकड़ गुट बदल कही हम की नहीं छियो। बड़की माय के की गे? कान पकड़ के उठ बैठ के छे करे। जल्दी से नहीं भरल सब हम दुकान पकड़ के उठ बैठ कर। क्या बेर लाइन में खड़ा हो ना के? आगे हे चल एने खड़ा हो, एने खड़ा हो। माजियो। किच्चे गे? की कह दिए माजी? कलो एक सवेर कान पकड़ के उठ बैठ कर तब तोर माफ हेतो। ठीक छे माजी। से कह देलो तोरा हम। आए अतयाजु आई गे। ए एके की रे? क्या बेर कहली रे? ए रे का तो देखी ना ए ए ना में देह में साल छै अखन टिकरे रे कते रे? करी एक सबेर मिला जुला के दू बेर उठबो उठलको। एक बेर झोंटा पकड़ के उठा उठा बाजार मारन गोल चुटकी। अगे देखू तो गे छुतरनियो। तू तो छुतरनिये छी। अगे तोरा कुछो होइ छौ देखबी तू? तते आलू बुरकल के या बुरबा के लवल का तते ई आलू बुरकल के जेकर गाल ताल चुटकी। छुतरनिया कह के तू गेलही न से? ते एगे तोरा बुरबा खाइल नहीं दे छौ की? बड़की माय जदि खाइल नहीं दे छौ ने समझली? टटका बनले आ जो खाया। एके तो हे गे एके देखबी तो नहीं तू की बोलै छी गे? अच्छा बड़की माय अब नहीं कहबो। माजी। की छै हे? कतऽ गेलै सामी? कतऽ गेलै हमे नहीं जानै छियै। सामी रहे तोरा लन की हमरा लिंगा रहे, हमे केन गेलै जे कतऽ गेलै? नहीं माजी यो। की नहीं जी? अहाँ जानै छियै माँ जी। तू कतऽ गेली रह, हम जानै छियै। माँ जी 3 पहर के रात जोग लेलियै स्वामी के। हाँ। पछली पहर करनिया भेलै, स्वामी छोड़ के कते चलि गेलै माँ जी। कतऽ?